राजा ने क्यों लेट करण लाग रही है? आ गई तो, शांति भी लिया करे। कई देर लगा दी यार। तो कई देर काम मैं करूँ थी, बाबू खातर रोटी पोई है, फिर भूखे न मरां दिन में। चलो वो तो सही है, पो के धर दी तने, के बेरा कितना टाइम लाग जा हॉस्पिटल में। बाबू, रोटी बना दी है, रोटी खा लियो और नहा लियो, ठीक सै? ठीक सै बेटी। मैं इन्हें हॉस्पिटल में लेके जाऊंगा एक बार, दवाई दुवा दूंगा, या आ जाएगी, फिर मैं ऑफिस में चला जाऊंगा। ठीक सै बेटा, जाया। घर का ध्यान रखियो बाबू। ठीक सै बेटी, ध्यान रखूंगा। ठीक है बाबू। खुश रह बेटा, टाइम तै आ लिए। रोटी तो खा लूं, बहू ने बना दी होंगी, कहती। कटोरदान में तो कुछ भी कोन्या। इसमें के सै, चावल चूवल होंगे। तो आटा न्यू का न्यू भिज्या धरया सै, किमे भी ना बना राख्या। हैं? कुकर में भी कुकर है, कुछ कोन्या। या बहू फिर न्यू कहती, छोरे के आगे कितनी भली बन के दिखाई जा सै। बाबू रोटी बना दी, खा लिए टाइम तै। आप तो बेरा ना के मो खा जाएगी, मैगी पैगी बेरा ना के। मैं बूढ़ा माणस, मन्ने दवाई भी लेणी हो सै। बिना किमे खाए में दवाई भी असर ना करती। अब मैं अपने आप बनाऊं क्यूकर, गर्मी में चक्कर आ जाएंगे। के करूं, क्यूकर काम चलेगा? छोरे ने कहूं तो न्यू डर लागे कदे इसने धमकावे, दोनों का जूत बाज जा, इनका घर पाट जा। के करूं बनवारी? आवेगी बाबू, जब वो आए किमे बना के देगी भाई, इतना अपने भूखा बाड़ा बैठा रह, चल एक आधा काम धाम देख लेना, वा छो में आवेगी इतने। आज तो सारा दिन गल गया हॉस्पिटल के चक्कर में। अरे किमे बताया भी नहीं। बताओ, डॉक्टर थोड़ी देर रुक जा तो क्या हो जा? ला, 5 मिनट पहले जा लिया, सारा काम खुंड कर गई। गेट भी न्यूए का बंद। बाबू, के बात हो रहा है, बैठा है, रोटी पाणी खाई, किमे करे अक ना काम कुम? बेटी, आ गई बेटी। हाँ ना, मैं के बता बात लेकर जा रही थी, डॉक्टर कह तो गई थी। बेटी, तू न्यू कह थी कि रोटी बना के जा रही हूँ, बाबू खा लिए। बेटी, तो रोटी तो ठीक है ना, चून तो उसना धरया है, लोई भी ना तोड़ राखी, के खा लूं बेटी? तेरे आगे की फूट रही है, अक भगवान ने हाथ ना दिए, चून ओसण की थी। मका मर्द माणस पे बूढ़ा हो रहा है, चून कोना ओसणा जा। के दो रोटी ना सीखी? बेटी, गर्मी। अरे यो देखिए, सारा है तो सौदा न्यू का न्यू पड़ा सै। के बात है, सवेरे का टोला ही ना लाया है। बेटी, मेरी देही मास कोना रहती, बिना किमे खाए क्यूकर काम करूंगा? के हाड़ पाट रहा, तेरी जबान तो ना गाढ़ी चाले सै। क्यों तू बहाने ढूंढता हांड्या करे काम की मारी? बेटी, हैं? न्यू मत बोल रहा इतने ना, यो उम्र आ रही है, शर्म आवै तने बहाने मार देने, हैं? नई नवेली बहू की ढाल करेगा, ये मेरा न्यू आ रहा सही, मेरा न्यू आ रहा सही, मेरी आसंग कोन्या। तेरा गोली लागती भी कोन्या, टंटा मिटा। बेटी, किसी बात करण लाग रही सै तू? घर का बड्डा, मैं बुजुर्ग माणस सूं, मैं तेरा धर्म का बाप, तेरा ससुरा सूं, अर तू न्यू बात करण लाग रही है। मेरी बेटी, न्यू मन्ने बात करया कर, मन्ने अच्छा कोना लागता। तन्ने तो बेरा ना के अच्छा कोन लागे। अरे खबरदार है, मन्ने हजार बार कह ली, मेरा बाबू के अपनी तुलना मत ना करया कर। तू उसका पैर की धूल बराबर कोना, तेरी ढाल कोना वो इस उम्र में दमड़ दमड़ कमावै सै। आई बात समझ में? अरे तेरे दो चार घर के काम बताऊं तेरे पे वे कोना होते। बेटी, तन्ने बेरा, मन्ने तड़के साँझ मन्ने दवाई लेणी हो सै, अर के मैं ना खाऊंगा तो दवाई क्यूकर लूंगा? तू तड़के बेटी, मैं हाथ जोड़ूं सूं, तू मेरी खातर दो रोटी बखत सेक लिया करे, सारे घर का धंधा अपना लिख ना रखा मेरे। अब मैं एकली हूँ काम करने वाली, अरे बैठ के खाणी हो सारे। बेटी, तन्ने बेरा है। मैं न्यू कहूँ तू चुप हो जा, मैं तेरी चर्चा रो ली तेरी। सर पर चढ़ता, बोल देण किमे नहीं होता तेरे। हाँ बेटी। यो माणस कोई है तो बीपी इतना नहीं पड़न देता, भगवान जाने। सो को रहा है जमा जड़ में। बेटी, तू मन्ने एक बात बता दे, तू विक्की के आगे तो क्यूकर बोलण लाग जा है, अर विक्की के पाछे तो तू मेरी गेल्या तो ना, हैं? छोरे की दोष दिखावै मन्ने। तेरा लाल का ढूंढ नहीं बसा रही के? जरा सी लाग गया है, जब देखो सर पर नाचेगा। एक काम की कह दूं ना, तेरे गोडे टूट जाए। और धड़ी पक्का तू ठोड़ बैठा गिट जा सै, जब ना तेरा आग लागती। बेटी, आखिर मैं तेरे सुहाग का, तेरे घरआले का बाप सूं, रोटी तो खाऊंगा। बिना तेल गले तो बेटी, कोई साधन भी ना चलता, कोई मशीन भी ना चलती। और मैं तो माणस हूँ कि मैं खुराक खाऊंगा जब तो काम करूंगा। और बेटी, उन्हें दो टुक्कां का तू उलाहना दे दे सै। हे भगवान, रोटी रोटी, रोणा रोणा, मैं तो खा ली इस आदमी ने। तू ना, मेरे को ना करया कर। निकल, निकल। खा लिए। सत्यानाश ने छाती पर राखी है जमा। तड़के रोणा सुणन लागो, सांझ हो ज्या सै, इसका रोणा पीटणा नहीं खत्म होता। जा घर भीतर, तेरा पैर टेक दिया, टखणा नै छांग दूंगी। कदे खोया फिरता, मैं देखूं कुण टूक देगा इतने। के कसूर सै मेरा? भगवान, तू मन्ने इसतै अच्छा तो ठा ले। सब काम करते करते मेरा यो हाल सै। मन्ने के कोना करा, के इतना भी हक कोना बनता मेरा? अगर मन्ने टाइम पर तो टूक के दे जाओ। बनवारी, बनवारी, के बात होगी? भाभी, राम राम। कोई बात कोनी, राम राम, बैठ जा। मैं न्यू कहूँ सूं, रोण क्यां तै लाग रहे सै, के बात होगी? मैं कड़े रोण लाग रहा हूँ, ठीक सूं। देवर, मन्ने सारा बेरा सै, झूठ उस आदमी के आगे बकाया करें जिसने ना बेरा हो। के बात होगी बता, खा मेरे सिर की कसम। भाभी, आज इस बहू ने मेरे ऊपर हाथ भी उठा दिया, थप्पड़ मारा मेरे, अर मन्ने पकड़ के गिट्टी तै, अर इसने मैं बाहर बगा के मारा गेट तै। बस। अर न्यू बोली, रो ना देवर। न्यू बोली, इसे पलोतड़े कुहाऊंगी तन्ने, सारा काम करूँ सूं मैं, इनके जूठे भांडे भी मांजूं सूं। अच्छा। कई बै तो इसने ना मेरे तै अपने सलवार और कुर्ते ती भी धुवा लिए, मैं वे भी धो दूं सूं। के करूं, और फिर भी मारे है मेरे, रोटी भी ना देंदी। देवर, रोवे ना, चुप हो जा। और मैं जाऊं सूं, इब्बे जाऊं सूं, इब्बे करूंगी इसका हिसाब किताब। देख, मन्ने तेरी सूं खा ली है, इब तन्ने मेरी सूं सै भाभी। ना देवर। जै तन्ने किमे कह दी तो मेरा मरया मुंह देखेगी, जै मन्ने किमे बनवारी। ना, कती नहीं। मानने कोनी। ना, कती ना। कै दिन ताईं पिटेगा न्यू? मैं कोना पिटता, मैं कोना पिटता बस। अर मारेगी, अर तो मैं उसके आगे हाथ जोड़ लूंगा, कहेगी तो मैं 5 बजे की बजाय 4 बजे उठकर उनका काम करना चालू कर दूंगा। लेकिन ना, कुछ मत कहिए ना, मेरे बेटे का घर बिगड़ जाएगा। अर तू के चाहवे सै? ठीक सै। जिसा सै उसने चालण दे, जो सै वो ठीक सै। ठीक सै देवर, बस। ठीक सै ना? बस कोनी कहूँ मैं। तन्ने मेरी सूं कुछ नहीं कहेगी ना? कोनी कहूँ मैं। हाँ, ठीक सै। तो मैं घर कानी तो जा आऊँ। हाँ, जा आ। जाऊँ। और जा, चल, खड़े हो। कुछ मत कहिए ना, मैं नहीं ना, तो फिर वो तो सोचेगी, इकट्ठे आए हैं, तो इसने किमे बता दी होगी। किसी बात करे बनवारी? ना, न्यू मत कहिए कि मैं मिल आता राम, जा। ठीक सै तो, किमे ना कहूँ मैं। हाँ, घर ना तो जा आऊँ। हाँ, घर ना जा आ। ठीक सै। मैं आया थोड़ी बार। पाणी आळा का भी कती नाश हो रहा है, बेरा ना कद यो पाणी आओगा, खाली होगी टंकी। आगी माँ? आगी बेटा, के करे सै? करूँ के थी, या टंकी खाली करी है, धो दी। पाणी है ना, 10 दिन हो गए आए, सप्लाई का पाणी तो है ना, कती नाश कर राख्या है। कोई बात नहीं बेटा, फिर पाणी आओगा ना, जिद भर दी, ठीक हो गया, तन्ने धो दी, खड़े पां पे फिर धुए कोनी है रे। हाँ। और फिर उल्टे फिर भरनी पड़े रे, नुका की नुका दे। वो है तो, बाकी कित जा रही थी, सारा काम कर लिया, मैं तो तेरी बाट देखूं थी, रोटी कोनी बनाई पे, मखा आओगी जदे बना दूंगी। बेटा, के बताऊं, मैं तो न्यू कहूं सूं, भगवान सै ना, के घर न्याय कोनी, एक बम्ब का गोला गेर दे अर भुलसी जा दुनिया। के कहण लाग रही है? के कहण लाग रही सूं? वो तेरा चाचा बनवारी कोनी? हाँ। मैं न्यू कहूं सूं, इतना रोवे था लुगाई की तरियां, बहू की सिलवार ते ही धोवे सै। कुर्ते तो दुनिया धुआवे, ये सिलवार ते सुसरा। वा आ रही सै बन्नो उनका, बनवारी का बेटा की बहू। फिर वा तो बोले इतनी है, चाहे अपने घर ती आवाज सुन लो उसकी, उन थोड़ी बहुत भी शर्म कोन्या आती। और आज तो परणा ले रहा था गल में, न्यू बतावै था, रोवै था बड़ बड़, उसने तो कसम दिवा दी ना। मेरे तो एक बार तो जी में इसी आई थी, अक सीधी उसका घर नै जाऊं और उसके कर आऊं पैर तिवाड़े। अक सत्यानाश ने, तेरे बाप का गेल, तेरी माँ का गेल कोई करेगा तो उसने के रहेगा? ए माँ, तू छोड़ दे ना, तू के करेगी जाके? अर वा तो बेशरम है, खामखाई तन्ने और सुना देगी दो चार, फिर मेरा जूत बाज जाएगा उसकी गेला। बेटी, चाहे कोई भी हो, देखे, आज वो रोवै सै ना, न्यू देख देख के ना तड़के मैं नहीं कहूंगी, ते तो नंबर तो बेटी सबका ही आणा सै देख। और आज मैं कह दूंगी तो उसका डर भया रहेगा। माँ, भगवान के घर में देर है, अंधेर कोनी, उसकी करी ओड़ ऊके आगे जल्दी आ जाएगी। आपां ने कुछ कहण की जरूरत है कोनी, छोड़ दे ना, मरण दे। बेटी, इसी सी बहू तो है ना, दुश्मन बैरी कै भी नहीं आनी चाहिए। और इसने देखी, मन्ने तो गंगा में जो बो राखे, जो मेरे बहू इतनी सूधी है री सै। सूधी की बात कोनी माँ, सारी संस्कारां की बात है। पाछे तो ये सब सीख के आई होगी, तो आड़े तो ये करेगी, ये कहना रह रही थोड़ी बहुत भी शर्म। मैं तो जाणन होई थी एक बार, फिर तो चाचा बनवारी ए ना मान्या, न्यू बोल्या, ना भाभी, तन्ने मेरे सिर की कसम, बहू धोरे नहीं जाओगी। आगी बेबे कान सा बोच के, न के करूं? रोता ने छोड़्या ही, मैं तो ओड़े बैठा था चौंतरी के ऊपर, रोण लाग रहा था भरड़ भरड़। तो माँ जो डांगर की ज्यों रड़ावै था। कह दे घर आ जा, रोटी राटी तो खा ले बेचारा। बेटी, मैं तो न्यू ए ना बोल के ल्याई, रोटी राटी के, उसने तो चाय भी ना पी राखी, रोटी तो बहुत दूर की बात सै। जमा ए बुरी हालत बना राखी सै, मैं तो न्यू फिर न्यू बता, वो मेरा जेठ ए लागता होगा विक्की। जेठ ए लागे। तो फिर वो कुछ कोन कहता के? के सै, वाए बात है, वो ऊं हांडै सै गुंडागर्दी में, के बेरा उसने बेरा सै अक ना बेरा सै। ये बिना बेरा भी कहवां भी किसकी बेटी? उसकी तो बतावै थी जिद बेरा सै। बेरा है ना, दुनिया भी कति पाणी की भरी है। जै इसे काम मैं कर दूं ना, थारा बेटा तो मेरे घेटी में एक गूठा दे दे, और वो बेरा नी क्यूकर बर्दाश्त कर रहा है। बेटी, किसी बात करे सै तैं? मेरा बेटा तो हीरा सै, हीरा, लाखां में एक सै। या तो है ही माँ, बेटे गेला ही बहू आ रहा है, जब बेटा ए कदर ना करेगा तो बहू कित तै कर लेंगी। सही बात सै बेटा। छोड़ दे ना बाकी इनकी भड़क, के इनके तो रोज के काम है। चल फिर आ जा, आड़े के करे सै, आ जा घर। तो मेरे ताई अर के पाणी आया कि नहीं आया आज? एक कोनी आया, तू आ जा, मिंडक बोलण लागे, बारिश आओगी, उसका भर लिए। हाँ, बारिश का पाणी भर ल्यो, जीणा हराम कर दिया पाणी ने तो। सारा काम निमट गया, लग गया था भाई को चमका दूं ले। बस, ये थोड़ी बार आराम कर ले बनवारी, पाछे देखिए जख्म का दा काम रह जाओ ते। मौसा जी, राम राम। अरे राम राम। ठीक हो? हाँ मंजीते, ठीक सै बेटा? जमा ठीक हूँ मौसा जी, और आप बताओ? मैं कति जमा दाऊं, पहले नू बता बेटा, तेरा काम धाम किसा चल रहा है? मेरा तो एक नंबर चल रहा है, और आप के कमा रहे हैं आजकल? कमाणा के है मेरा बेटा, हमने तो ये जो कुछ है वो थारा ही है, थारा वाला है, हमने तो सौंप दिया। हम तो बूढ़े माणस सां, घणी ए जाली थोड़ी रह रही है, तम ए म्हारे अगले पास हो। और मेरे जी जा रहा है के? बेटा काम पे जा रहा है, इब रोज रोज छुट्टी थोड़ी करी जा है, कि काम हो जब छुट्टी लिया करे वो, ना तो अपने काम तै बहुत लगाव रखा करे विक्की। ना ना, काम भी जरूरी है, काम बिना के है? काम बिना तो के है मेरा बेटा, बाकी मैं तन्ने न्यू कहा करूँ बेटा, अपने काम में तू भी जी ला, मन्ने बेरा है तू बहुत लायक और जिम्मेदार बालक सै, पर फिर भी बेटा तेरी प्राइवेट नौकरी सै, थोड़ा है ध्यान तै है। के करां मौसा जी, वाए बात है, प्राइवेट नौकरी है, कदे छोड़ ल्यो, कदे कर ल्यो। बेटा, कदे छोड़ ल्यो और कदे कर ल्यो नी, एक बात बताऊं, यो मेरा तजर्बा बोले है, एक एक साल तू 10 जगह नौकरी कर ले, 10 साल में तेरा तजर्बा एक साल का रहेगा, और तू एक जगह डट के 10 साल नौकरी कर ले, तेरा वो तजर्बा 10 साल का रहेगा। या तो है मौसा जी, चलो वो छोड़ो, वो मेरी बेबे आड़े के? हाँ बेटा, आड़े सै, और कित जाएगी? बालक तो घर आए रहा करे, बहू बेटी की तो बाहर नान की थोड़ी होया करे। अपना घर का काम धाम देख ले सै, घर में अपना भाई ठीक से संभाल रहे हैं। म्हारा तो भाई, मैं तो भाई बात सै मुफ्त का चौकीदार सूं बेटा थारा, थारे घर संभाल लेंगे। और बेटा जो भी अपना टाइम पे जिसा रूखा सूखा अपना मिल जाए बेटा, अपने खा लिया है। के बात मौसा जी, माड़ा माड़ा मन करके बोलो हो, के बात, मेरी बेबे सेवा कोनी करती के? अरे ना बेटा, ऐसी कोई बात ना सै, सब ठीक सै। बहुत बढ़िया सै म्हारी बहू, पर बाकी न्यू थोड़ा हा बोल माड़ा हा ठाडू सै, ऊंचा सै, बाकी बहुत मीठी बोले है, काम धाम सारे कर ले है, पर बेटा थोड़ा हा माड़ा हा धमकाना और थोड़ा हा तेज बोलना बस। और के बात मौसा, शालू ठाडी आवाज में बात करया करे आप तै? ना, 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 बहू है बहुत, राम राम बेबे। बहुत अच्छी सै ना, बहू है। ठीक सै, तू ठीक सै? बढ़िया, मेरे तो सर तो पुचकार दे मेरा। और ठीक है ना? के बात चल रही थी मौसा बेटा में? किम्मे कोनी हुआ, तो आपस की बतला। कुछ ना बेटी, आपस में न्यू काम धंधे बारे पूछूं था, फिर कहूँ था कि मखा बालक बहुत बढ़िया है, बहुत सुशील और गुणवान, म्हारे गुणवती बहू आ रही सै। दूर तै आया, परेशान होया। आजा भीतर बैठ, चा पाणी बनाऊंगी। हाँ, चाल बेबे। आजा, आजा ना, चाल के ले झोला मत दे। जा बेटा, कोई बात ना, जा, चा पाणी पी ले। गर्मी बहुत सै, थक्या हारया आया होगा बनवारी। मन्ने तो लागे सै इस बहू के कानां घल ली सै बात। अरे यो छोरा सै इतने इतने, तू थोड़ो हाँ बस ठीक ठाक तेरी खैर सै, नहीं तो पाछे ही भी या तेरी रेल बांधेगी भाई। इसने सुन गई होगी ना तो तन्ने बख्शेगी नहीं। ले भाई, पाणी ले। अरे के बात रे, चाणचक आ गया, फोन भी ना करे, ना तेरे जीजे ने कह देती आज रुक जाता घर आए। हाँ, मेरा के प्लान था, पेपर था, फिर मेरा मखा चल बेबे लोए भी जा आऊं। ना ठीक रहा यो तो। और घरां सारे ठीक सै? घरां तो सारे ठीक है, मौसा की तबीयत डाउन हो गई। अरे तबीयत तो एक बूढ़े हाड हो रहे, कदे जुकाम, कदे खांसी, कदे वो गोड्डा में दर्द रहने लग जाए, वो तो रहेगा ही, उम्र हो ली। मौसा नहीं बोला था ना, बता, ठाडो बोले है, ऊंची बोले तेरी बेबे। और मैं? भाई रे, के बताऊं, मैं झेलूं इस माणस ने। अरे मैं क्या तो ठाडी बोलूं थी, बता, मन्ने इस पे के घर का काम करवाणा? अर जे करवाण भी लाग जा, कुण सा कर देगा? इसकी खुद की बीमारी कोना लपेटे में आती। ना, ना, फिर मौसा तो कहवै था, मैं जाते पूछूं। अरे खाई कोना दाबता, असली बात तो या ही है, कलह गारा है भाई, सारी पड़ोसन बतावै है, इसे कलह में तो मेरी सासू चली गई। अरे ऊं घर में छड़ दम राखै सै। मैं तो गोलती ही कोना, जे गोलण पाऊं ना भाई, रोज लठ बाजै इस ढूंढ में। ना, ना बेबे, क्यों लागे छोड़ने? ना, मैं तो किमे ना कहा करूं, मखा भोग कर रह जाएगा। अरे भाई नू बता, घर में कोई कुत्ता बिल्ली बड़ जा तो ठाडू बोलना ही पड़ जा, उस बात पर भी कलह, घर की बहू सै तू, नू बोल दी, नू बोल दी, मैं तो गोल्या ना करूं। ना बेबे, सही बात है, बड्डे हैं, आगे तो जवाब देना भी नहीं चाहिए। ओ भाई, मत इनकी बातां में पड़े, इनका पुराण खुल गया ना, तो चाहे भाण भाई सारा दिन बतलाई जाइयो, कहानी खत्म ना होए। अच्छा मन्नू बता, वो माँ ती दवाई दुआ ल्याया था के तू? माँ तो दवा ल्याया था, और माँ पूछै थी। हाँ। मैं बोली, उसने भी लिया ये छोरी ने। अरे तो फिर ध्यान क्यों ना रखते भाई, कोई चोट चाट लागी है, नू गोड्डे का दर्द देना जा रहा। के बेरा, मम्मी एकदम चालती चालती पड़ गई थी, फिर मखा चल दिखा के ल्याऊं, डॉक्टर भी नॉर्मल है, कोई ज्यादा। तो भाई, इब काम करवाना जरूरी है, पड़े तो गई, इब थोड़ी सी रह रहा उसकी देही में इतना, अक बाज बाजी भी काम करी जाएगी। मेरा ब्याह नहीं होता, इतना तो करना ही पड़ेगा। भाई, करवा ले रे तू परथा, माँ ने खो देंगे ना तो। मेरा जी नहीं करता है आजकल देख के ये सांग वांग। बतावै था चाचा मन्ने, बोला भाई रिश्ते तो हैं, पर छोरे की नाड़ ना मुड़ती। तो के उम्र जाए पछे रिश्ता करवाओ भाई? ए बेबे, ये जोड़ूं हाथ, मन्ने कोनी कराना। हाँ, एक ले देगा टिंगर म्हारे घर में, तू कुंवारा बैठ जी, नाम ना मिटा दे तुम्हारी। मन्ने ही मार देगा, घाल दी ड्राम में। है, पड़ जाएगी बावला, शांति तरह। वो ना होया करे, पांचों आंगली एक सार होया करे के? अच्छा, ना बता, के खाओगा, बना के ल्याऊं। ना, मैं किमे कोनी खांदा बस। भूखा कुकर जागा, भूखा ना जाण दूं भाई। ना बेबे, मैं जाण दे बस, ठीक है। अच्छा तो बना दे, चाय तो पी ली, चाय बना दूं भाई, बैठ जा इतने। चल बना ले चाय। आ गए थम? मैं तो आ गया, तेरा के करूँ, मैं कदे भी घर आ नहीं पावा टाइम सर। और फिर? आ जा। फिर थारा तो कोई टाइम टेबल है कोनी, कदे किसे और टाइम आ जाओ, कदे किसे और टाइम। के बात, आज जल्दी काम खत्म हो गया था? हाँ, छुट्टी हो गई थी मेरी, जल्दी तो आ गया। तो फिर फोन भी कोनी करया थमने, जल्दी छुट्टी हो गई थी तो मैं तैयार हो लेती, मन्ने बाहर घुमा ल्याओ। और मैं तो न्यू सोचो था जल्दी जाके उसने सरप्राइज दूंगा, पर मन्ने तो आड़े पाछे नए सरप्राइज ठहरे हैं। ओहो, रहण दो, कौन से सरप्राइज मिल गए? ताई बाला कहन जा रही थी, इब पड़ोसियां में भी ना जा सकती के? कोन्या अच्छी लगती नू, नई नई बहू डग डग करती हांडे। और इब भी मैं नई ए रह रही हूँ, साल भर हो लिया ब्याह ने। माँ कित जा रही है, वा भी ना पाई, थोड़े बाद जा कोई सी नहीं पांदी घरां। अच्छा, माँ भी कोनी पाई के घरां? ना, कोई भी कोनी। मैं गई जब तो माँ घरां ए थी, मन्ने के बेरा मेरे पाछे ते कित गई। असल में थम सासू बहू ने कुछ काम तो है ना। तो फिर सासू बहू घर का काम ना करते तो और घर का काम पड़ोसी करके जावे के? काम ना बड़ा, थम ऑफिस में जाओ, सारा दिन घरां ए ना रहो। तो फिर ऑफिस में भी बैठण की कसर रह रही है। अरे इन बातां ने छोड़, खामखाई की बहस ना करया कर मेरी गेला। तन्ने बेरा है ना काका बनवारी नहीं है? के गोली लग गई उसके? हाँ, तो गोली और मार दे। मैं तो नू बताऊं थी, कल अपने बारणे आगे बैठ कर रोवे था वो। बाहर बैठ कर रोवे था? रोण दे फिर, तेरे के दर्द आ उसका, अगले की औलाद दे इतनी कामल है। औलाद तो घणी ए काम की ना है, जब औलाद दे काम की होती तो आज उसने नू बैठ के तो ना रोना पड़ता। अरे मेरा कहना मतलब यो है कि औलाद काम की ना है उसकी। फिर मैं तो थारे तै नू बताऊं थी, थम उन्हें विक्की ने समझा कोनी दो, टाइम पे दो टूक के तो मांगे है बेचारा, और उसने बुढ़ापे में के चाहिए? कौन समझावे इसे, ना तो डिफाल्टर है। फिर डिफाल्टर है तो समझ में कोनी आवे, बाप तो उसे का ही होगा। फिर किसी गेल बना के रखदा हो तो काम आवे ना कोई उसका। तेरी गेल भी ना बनाता। मेरी गेल बनदी तो मैं कह नहीं दूंगा। असल में थम होए कोनी बनान के, चाचा ताऊ के बालक हो, फिर भी थारे मुंह के बोल कोनी। फिर? मन्ने समझानी पड़ेगी वा सालू। हम क्यूकर बोलां उनके फैमिली के मैटर में? फैमिली का मैटर क्यों हो गया? थारा काका लागे है, इतनी तो कह सको हो, और उन तक कह दो, जो उन पे इतना बोझ हो रहा तो हम दे देंगे दो टाइम के टूक। घणी दादी बनना तो रहने दे, टाइम पे दो टूक मन्ने दे दिया कर। नू क्यूकर बोलण लाग रहा है? और तू तो इसी ढाल के जणू तने टाइम पे रोटी ना मिलती। जा घाल ले रोटी, ना पटक जाएगी बाड़े ते। ले आऊं घाल के, बुलवा लो कितना है बस। इसने चाहिए सारी जानकारी, है गांव की प्रधान। बाबू, तावड़ा तावड़ा हाथ चला ले, ना चाहे फिर मेरा हाथ चलण पाया ना, सहन नहीं होगा तेरे पे। बेटी देख, सारे के सारे डोबरे मांज दिए, दो प्लेट रह रही सै बस, और ये आप मंजगी के। परेशान करा है, खा भी तो तू ही हण में। बेटी, मैं एकला खाऊं सूं। मैंने कहा, तीन बार थाली पे बैठा है, डट जा तू ना। अरे ये दूती वाले काम करण लग गया तू। मेरा भाई तै बता के के करवा लिया फिर मेरा? बेटी, मन्ने तेरे भाई ते कुछ कोन्या कही, तन्ने तो वो अलग है, किससे गेल्या भी मैं तो बावली हूँ, अपणे इन कानां तै सुणी है मन्ने। अर मेरा भाई मन्ने बता के गया है, तू के के बोल रहा था? हैं? तू बाहर आए, आइए बाहर, बैठ। अरे खड़ा हो ले। मन्ने कुछ कोन्या कही। ना, के करवा लिया फिर? आज तो तन्ने मेरे भाई तै बताई है, तड़कै तू अपणे बेटे तै बतावैगा, हैं? के चाह, मन्ने इस घर तै काढना चाहवै? बेटी, मैं इसा बताऊं। तू काढना चाहवै, हैं? ए बेटी, मेरै मारया मत कर तो। मारण तै पहले चिताण लाग जा, जबान तेरी बाहर नहीं बड़ती, जब तेरे पै सहन नहीं होता। के करवाऊं? झाड़ू काढ दे, एक दो बर्तन मांज दे, इसमें तेरे बिक जा है, हैं? बेटी, मेरे खा नहीं है तू। इस हाथ में मेरा पहले है दर्द है, मैं दर्द ही बता। इब तो कोनी होगा। अरे, मर गया। ए, मर गया। मानूं आदमी और आदमी का बीच सै ना तू तो अपने है ना, जितना टूक दूं वो खाया कर चुपचाप, और जो काम कहूं चुपचाप करया कर ना, बड़ा बड़ा मार दूंगी। अपणी रांड मरे पाछै ना जमा लुगाई हो लिया है। जब दोबारा मेरै चुगली करदा थ्या गया तो देख लिए, मेरा बेलन अर तेरा सर चाम तार दूंगी। बेटी, उससे के जाए पाछे तो मन्ने ये दिन देखणे पड़ रहे सै। जब वा ना जाए ना, तो मेरी या दुर्गति नहीं होनी थी। इस बात का भी मन्ने बेरा है। सत्यानाशी, खा गया तू उसने। अरे बदला ला लिया तन्ने मेरे, मार के छोड़ेगा के? बेटी, मैं तो किसे ने मार करा तेरे दिन रात की कलह है। बेटी, मैं तो न्यू चाहूं, तम लद्दो बद्दो जिए जाओ, मेरी भी उम्र थारे लाग जा। काली बिल्ली बरगा सै, कितै ना चाहंदा तू लद्दो बद्दो, न्यू चाहवै सारा घर उजड़ जा, एकला रहूं ना आड़े। ना बेटी, भूंडी ना बोले, भगवान करे। अरे, बालों तोड़ के गेर दूंगी, देख लिए, बाण सा खिंडा हांडेगा तेरा आड़े, ते चक्कर में हांडता हो। बेटी, ठीक सै, सारा काम करण लाग रहा मैं, मेरा यो कसूर सै के थारे लत्ते भांडे सब कमजोर। मेरी गलती है, बेहुआ सा, तू तो ना रसोई तक बाड़ू। जा, बाहर बर्तन पड़े हैं और कपड़े पड़े हैं, सारे मांज दे। बेटी, एक कपड़े मांज दो, बेटी, बर्तन। अरे, धो दे भीतर है। बेटी, दो प्लेट। बेटी, मन जाऊं तो डटे जा तू। अरे, जूत का गुरु सै। खा लिया है भगवान इसने तो। मरता भी कोन्या, दुनिया के बुड्ढा बुड्ढी मरे हैं, इससे पीछा छूटे तो। बारिश का मौसम हो रहा है, वो गोसे ठा के धर आऊं, ना तो भीज। ठीक सै सविता? मैं तो ठीक हूँ, तू बता, कड़े चाली? ए कड़े जा थी, रेखा धोरै जाके आऊं, सूट गेर के आई थी सिमणा। अच्छा, वो ठा के ले। फिर सूट सिमाण खातर तन्ने वा रेखा ए पाई? मेरे सूट है ना, दोयां का नास मार दिया और 2-2 हजार के ले आई थी। ए बेबे, मन्ने भी सूट पांच दिए थे, हैं? रांड ने दिए ना सै, आज उसका आगा पिछला रो के आऊंगी। तो माणस के एक बार में अक्कल लाग जाया करे, तेरै अक्कल कोनी लागी के, जो दोबारा फेर उसे का सूट गेर आई? ए, आज तो ठा ए ल्याऊंगी मैं बेबे। ना सिमै ना, जद भी ठा ल्याइए। मेरी एक फ्रेंड है, बढ़िया सूट सिमै है और कम सिलाई में मैं सिलवा दूंगी। अच्छा है, ले, फिर तो बढ़िया सै, दो तीन सूट नए और ल्या रही हूँ मैं, वे भी सिमवा दिए। मैं भी ल्याई थी, इब अपने घरां गई ना, जब मेरी भाभी ने दिए थे चार सूट, फिर मैं भी दे आऊंगी सीमणे, कट्ठे चाल पड़ांगे। अच्छा, ठीक सै बेबे, मैं सूट लेकर थारे घर आ जाऊंगी, तू मन्ने घर ए पाइए। न्यू बता, सूट कौन सी मार्केट में ते ल्याई? ए बेबे, राजगुरु मार्केट में ते लेके आई थी मैं तो। अच्छा, सस्ते मिल गए होंगे? हाय, राजगुरु में कड़े सस्ते मिले हैं बेबे, मैं तो कती आंगली लाई छांट लेके आई सूं। क्या क्या के ल्याई? कोई 1200 का, कोई 1800 का, कोई 2200 का। अच्छा, कसूता ए बड़तू बांध आई फिर तो मेरे जेठ का। ए, उनने तो कह रखी है, बोला जी करे ने उसे लत्ते पहरया कर, मैं ही थोड़ी ढील बरत ले हूँ। हाँ, उनने नू कह रखी है, तू खुला खर्चा करया कर, और बाबू बेशक मरता रहो, पर बाबू की दवाइयां पे 1 रुपया ना लगाइयो थम, हैं? आए, नू कुकर बोले सविता, बता, म्हारे बूढ़न की हम दवाई ना दिवाते बाणे, और जा जो भी हमारे घर की बात है, तेरे तक कुकर आ रही है? तो थारे घर की बात जद होती जब घर में रही रहती, वा बात बाहर ती जा रही है। हाँ तो भाई रोया कौन सा बाहर पहुंचाने वाला, वही पूछूं सूं। क्यों? काका जब गली में बैठ बैठ रोवे जब ना दिखे थमने? मैं रोज देखूं अपनी आंखां ते। ए बेबे, डोंडरे करे सै, आ डोंडरेबाज आदमी किसे के बस का ना होता। बूढ़ा आदमी कोई डोंडरे ना करे। नू बता, वो थारे ते मांगे के है? दो टाइम के टूक, वे भी ना दिए जाते थारे ते। आए, मैं तो बेबे बेबे करती ना थकी, तू तो पंचायत में आ बैठी। तो बेबे आले काम कौन से कर रखे हैं? मैं भी बतेरी जी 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 ए, मन्ने भी सा ना तेरे गेली पल्ला मिलाण का कोई शौक कोन्या, आई बात समझ में? और मुंह ते बारे बार मत ना बोले। अरे इसी दया आवे तो लिया ना तू, आड़े धर्मशाला खोल ले अपना घर, हाँ? तो छोड़ दे, हम तो खवा देंगे दो टाइम के टिक्कड़, थारे की ढाल कोनी। चल डाटा तेरे उठ रहा, मैं क्यों छोड़ू, लिया जाके पकड़ ले हाथ। लिया जाके, वो बूढ़ा भी भारी हो गया थारे ऊपर। ए म्हारे पे भारी कोन्या, तेरे बरग्यां ने देख देख रोवे सै। ये मन्ने के बेरा के लोभ लालच सै। अपनी जुबान ना अड़े लगाम दे ले, नू भी शर्म ना आती है कि मैं बोलण के लाग रही हूँ। कती ए शर्म बेच खाई के तने? बेशरम मैं क्यों? बेशरम तू। हांडो सासू बहू लोगां के कोड़े झांकती तम ही। हम क्यों कोड़े झांकते हांडां? जद घर की बात बाहर ती जागी ना तो दुनिया तो स्वाद लेवेगी। ए, तारां बरगी दूती ल्याओ खिंच खिंच के बातां नै बाहर। तमने तो बतंगड़ बणावे स्वाद लेणे। और के काम सै? कोई बात कोनी, हम तो नुए स्वाद लेंगे, दोगे ना तो हम तो लेंगे। चोखा तेरा रंग ही बदल गया ना, तो मेरे तो इतने महंगे महंगे सूट खराब जाते, पाणी में जांदे, बता। मेरे कोई फर्क ना पड़ता, तने जी पे सिमवाणे ना, उस पे सिमवा ले। वाए बात है, भले की बात कह ना तो चुप आए करे। ए, डट जा भले की मूरत, तू अपणा ढूंढ संभाल ले कि मैंने लोगां का ताका झांकी मैं ना आखिरी बार कहूँ, जे आगे तक काका हमने रोता दिख गया ना, तो पुलिस में कंप्लेंट करती है ना, तेरे बरगी 70 देखी, चल। कोई ना, तेरे बरगी भी 70 हांडे, चल ने। चल लगा तेरे बरगी ना। मेरी सासू मेरे घरां बैठण ना और इसे, और किमे काम है कोनी दुनिया नै, म्हारे पर धरी में है। अरे इब का पाइयो सासू बहू, कुत्ते लाऊंगी सुसरिया के। सुनो के? हाँ। ये जोड़े लाई थी मैं, उनके पाले और के देख आणे हैं, छोरा हो रहा है। अरे इनने दिया ये। हिसाब कर दियो उस दुकान वाले का। कोई बात कोनी, मैं कर दूंगा। सुन, थारा नाम लिया। ये रात में बैग में धरी रह गई, मैं फिर उल्टी ले जाता इनने। ये तो मैंने उसमें लैपटॉप काढ्या ना, बाबू की दवाई सै। ये गोली तो है दूध के गैल देणी सवेरे, ठीक है, रोटी खाते। और ये देणी है दिन में 1 बजे। और या पीने की दवाई है, एक एक चम्मच या दे दी तीनों टाइम। अच्छा, मैं न्यू कहती। हाँ। ये दवाई खरीदण का, रुपया लाण का फायदा के है? बाबू दवाई लेता तो है कोनी, मैं तो कह कह के छिक ली। तो तेरा घर में फायदा क्या होने का फिर? तो चले जाऊं। जबरदस्ती दे। मैं तो कह बालक थोड़ी है, ये थोड़ा काण का एकदम मन्ने भी बरतना पड़ा, सुसरा सा फिर मेरा। जब आदमी बूढ़ा हो जाए ना, तो बालकां बरगा हो जाए, चीज ध्यान रखिए। एक बार कहता मानेगा नहीं, मुंह चिढ़ावेगा, टाडा बोलेगा, अड्डा बोलेगा, टेढ़ा बोलेगा, किमे न किमे भोंकता ही रहेगा। मेरी बात सुनोगे? एक दिन आड़े बैठा था बालकनी में, मैं गई, मैं जाके मैंने बाबू दवाई ले ली, मैंने थोड़ा ऊंची सी बोल दी, बाबू तू दवाई ले ले, दवाई ले लिया कर टाइम पे। वा सुन गई, और चाची अनीता को ना, दूती तो वा है, जाके अपनी बहू थी कही है, एक की दो जोड़ के बताई है। उसकी बहू मेरा गाल में घल गई, बोला बूढ़े की सेवा कौन करे, तू तो ऊंची बोले। तो उनने कह देती, नुक तम अपना काम तै काम रखो, म्हारा बाबू हमने बेरा किस तरह दवाई देनी, किस तरह कोन देनी। और म्हारे घर ने रह है, हमने तेज बोल के भी दवाई देनी पड़े, आराम तै बोल के भी देनी पड़े। स्याणा, मैं उसने सुना तो बतेरी आई, पर मेरे तो मन में न्यू हो रही, किते न किते ये लुगाई मन्ने बेवती करे। यार, तो गांव वाले क्यों सोचण लाग रही है? अपना बाबू सही है ना, बात खत्म। बाबू ठीक रहना चाहिए, दवाई दे जा टाइम पे, किमे ऊंच नीच नहीं होनी चाहिए बस। बाबू भी बात लेवे हमें, फिर एक की दो जोड़े हैं। बाबू में इतनी समझ कोना। माँ तो जिंदी है कोनी, वो बबारा भीतर लम रखा है और वो चाची आगे फोड़ दे सै। तू न्यू बता, क्यूकर काम चलेगा? मैं समझा दूंगा चाची ने, और क्या करूं? चाची ने रहने दे, आज जांदा बाबू ने कह दिए तू। बाबू ने कह डायरेक्ट मत ना कहिए ना, सोचा बहू के बहकाए में। ना, बाबू ने कोनी कहूं मैं यार। थोड़ा समझा तो सके है, न्यू कह बाहर लिया तो ना बैठा कर। यार मेरी बात मान लिया कर तू, बेरा के बुढ़ा दिमाग सै, मैं कहूंगा अच्छी और उसने लाग जाएगी बुरी। चाची ते न्यू कहा था, बोले छोरा ना परे की परे चल्या जा सै। बोला मेरे तो बोले भी कोना, बहू ने मुट्ठी में कर राख्या। जांदा जांदा थोड़ी देर बैठ जा, आए पा थोड़ी देर बैठ जा धोरै। कम तो कम मैं तो बेहूदी कोना बाजूंगी। ठीक सै, कोई बात कोनी। तू टाइम पे दे दिए दवाई। ले जियो, काल आड़े छोड़ गए थे तब। दवाई टाइम पे दे दिए, या चीज याद रखिए बस। ध्यान तै जाते फोन कर दियो। ठीक। सुनने तो तमने है कोनी, कहे का फायदा नहीं। हाय राम, कितनी महंगी महंगी दवाई लेके आया सै। क्यों दिमाग लगाण लाग रहा सै यो आदमी। बूढ़ा तो भी मरणा सै आज नहीं तो तड़के। के यो अमर हो गया दवाई खा के? सारी करामात डैण तै की, जाता भी कोना धरती पे तै। इब तो पड़ोसन भी बोलण लागी, इसने आइंदा बाहर लिकड़ण ने कोना दूं। काम में ऐसी सूड़ दूंगी ना, सांस नहीं आओगा, मरणा मर जाएगा यो। आया नहीं, तो रुक्का मारे था, वो कौन सी गाल में बड़ गया? खड़े हो रहे, क्यों बैठे हो बाहर में? हाँ, विक्की। हाँ, बेटा। और क्या कर बैठे गलियां में? वो बैठा मैं न्यू था बेटा, यो थोड़ी बार पहले वो कबाड़िया का रुक्का आया था, ना कौन सी गाल में बड़ गया। मन्ने काल यो थोड़ा हा काठ खड़ंजा प्लास्टिक सै, अखबार सै, और यो थोड़ा हा लोहा लाहा चरया और भाई लाग लूग जा पा पाड़ दे किसे का, मन्ने इकट्ठा कर रखा है। थोड़ा बहुत शरीर ठीक हो है, और फिर बैठ के बाहर ने हांड के उस शरीर ने फिर खराब कर लोगे। बेटा, तू तो घाम में खड़ा सै, गर्मी पहले ही बतेरी सै, तू भीतर जाके बैठ क्यों ना जाता? पड़ोसी तरफ कहीं घूम जाके धमका दिया करो। एक ही बालक इतनी टांग जाए रोज की रोज। बेटा, इन्हें के धमकाऊं, कोई बात ना, बालक कहते सै यार, कोई बात ना बेटा, मेरा इसा ए सुभाव सै, तन्ने जाण सै, मेरे पे किसे तै किमे कही ना जाया करे। अड़ोस पड़ोस में बेटा रोला रपटा अच्छा ना होता। बाबू, मैं न्यू कहूँ था, थारे तै एक बात करनी थी, अगर बुरा ना मानो तो एक बात कहूँ? हाँ, हाँ, बोल ना मेरा बेटा, के बात सै? बाबू, ये जो गांव वाले हैं ना, ये हैं सारे स्वाद लेने के। मैं आप तै इतना ही कहूँ, किमे भी बात हो ना, आप मेरे तै बता दिया करो, और दवाई दुई टाइम पे ले लिया करो। कि वे सालू तमने कहवे, तमने अच्छा भी कोन लागता होगा, टाइट बोले तो भी अजीब सा लागता होगा। ये चाची चुच्ची अर सब स्वाद लेण की हैं, मतना जिक्रा करा करो इनका आगे। ना बेटा, ठीक सै, मैं तो किसे के किमे जिक्र ना करता, वो तो बस बुढ़िया नै थोड़ा आऊ लाग गया होगा, मन्नै किमे कह दियो यार बेटा, वाए बात सै, मैं तो थोड़ा न्यू कहूँ था, अक वा चिंता घणी करे है मेरी, कदे एक आधी बार ठाडू बोल के कह दे है, अक दवाई ले लिया यार बाबू टाइम पे, वा एक आधी बार थोड़ा ठाडू बोल गई ना, तो मैं न्यू कहूँ था कि भाई तेज बोल लेगी तो उससे ना थोड़ा, हाँ भाई, कदे सेहत पर असर पड़े बहू के। उसका असर कोनी पड़े बाबू, मैं इनकी कहूँ, या अनीता चाची अर का आगे जिक्रा करो तुम, इन तै ना करया करो। काल भी उसकी बहू मिली होगी उसनै, वा भी जिक्रा कर रही थी, थारे तो बूढ़ा तै रोटी कोनी दी जांदी, ये है वो, बेरा कोनी के के बोल रही थी वा। इब उननै के बेरा म्हारा बाबू किस तरह रह्या करता है। ठीक सै मेरा बेटा, कोन्या करूँ बस। मेरे गोडे थोड़े टिक रहे हैं, मैं ख्वाब कमाण लाग रहा हूँ। हाँ बेटा, ठीक सै, चिंता ना करे, तू इतनी मत सोच करया कर, तू सिर्फ अपनी ड्यूटी तै अर अपने काम तै मतलब रख यार बेटा। मैं इस घर की जिम्मेदारी मैं अपने आप देख लूंगा, और मैं आज पाछा कोन्या कहूँ भाई किसे तै किमे, बस। ड्यूटी तो करनी है, पर मेरी जिम्मेवारी सबसे पहले तम हो। हाँ। काल नै थारे किमे ऊंच नीच होगी ना, तो दिक्कत सै। इनका के है लुगाइयां का, ये तो बोलने की है, बोलती रहेंगी। कुछ कोन्या हो बेटा, मैं कति कड़क सूं ना, देखिए, और जिसके तेरे कैसे शेर जवान गाभरू बालक हो, इतने बढ़िया जिम्मेदार बालक, गुणी, हैं, उनके के होया करे। मैं तो बेटा देखिए, चौड़ा होके दो लाठी जब चाल्या करूँ ना, हैं? ठीक सै बाबू, चिंता ना। ध्यान रखियो, दवाई ल्या दी है मन्नै, टाइम पे दवाई ले जरूर लियो। मन्नै कह दिया, मैं जै दवाई नहीं ले आज तो मेरे धोरै फोन कर दियो, मैं खुद आऊंगा। ना बेटा, मैं कति ले लूंगा, तू चिंता ना करे, जा भीतर बैठ ले अपने रोटी बैठू बन जाऊंगा, बैठ। हाँ, ठीक सै, कर ले तैयारी, मैं यो आया हूँ, कबाड़ी देख लूं। देख बनवारी, यो छोरा तेरी कितनी घणी चिंता करण लाग रहा सै, पर इसके आगे तन्नै बतानी भी नहीं है। बता देगा, मन्नै बेरा है, यो उसके हाडां नै तोड़ बगावैगा। वा इसी है छोली, वा अपणे घरां भाजैगी के मरण भाजैगी। छोरे के घर का ढूंढ का नाश हो जाएगा। ना, ना, तू चुप है, ठीक सै, चुप, ठीक सै, कुछ मत कहिए। आया नहीं वो कबाड़ी। आइए भाई कबाड़ी। बता बेबे, क्यूकर आणी होई अनीता, कई दिन में आई सै किमे। ए बेबे, मखा मार आऊं बेबे कानी गेड़ा। ठीक करे बेबे, आया कर। बेरा लिया, हो आऊं मखा बेबे कानी। ठीक सै, के बात, बहू ठीक रह सै के? हाँ, बहू ठीक सै बेबे। अच्छा, काम कुम कर ले सै? कर ले सै, काम कुम सारा कर ले सै। अच्छा है, मन्नै तो न्यू सुनी थी, अक अनीता का बहू चिंडाल सै। ना, सारा कर ले बेबे म्हारा तो। है जाए। है जाए की, कति सारा कर ले सै बेबे म्हारा तो। ए, रहण दे नै। वो भरपाई बता के गई थी, न्यू बोली अनीता का तो बहू चिंडाल सै, मैं तो जिद पूछूं थी तन्नै। बेबे, तन्नै बेरा है, लुगाइयां के तो। ठीक सै बेबे। रो के पूछ लेंगी, अर हंस के उड़ा देंगी। हाँ। ताई राम राम। राम राम बेबे। चाय बना ल्यूं माँ? ए बेटी, बना ल्या ना, तेरी ताई नै कई देर होगी आई नै। ल्याऊं बना के, बताई कोनी ताई यार। ए, मैं तो न्यू ना बताई, माँ सुत्ती होगी बेटा। कोई ना। बना ल्या। टाइम तो होगा अनीता, चाय बनवाऊं सूं गाढ़ी गाढ़ी। ना, ए कड़ै टेम सै, मिस्त्री लाग रही, चा चढ़ा कै आ री। ले, तेरी ताई तो बहु बड़ में टिकड़ा दाब के आ रही सै, या ना पीवै अपनी, या तो गाढ़ी गाढ़ी आपके घर नै पियोगी जाके। दूध में पत्ती गिरवाई दूंगी। ए, चढ़ा कै आ री सूं मैं। कोनी पियो बेटा, अपनी अपनी बना ली। और ठीक सै। ठीक सै तो बेबे, मिस्त्री बाट देखते संभाल तो ले। और जा सूं। ठीक सै बेबे। संभालूं हूँ। संभाल ले। और के। बता। या मेरी ताई भी बता, जब मिस्त्री लाग रही है तो आड़े के करण आई थी? मिस्त्रियां नै ना संभाल ले। तन्नै बेरा है बेटा, अपने दुखड़े रोण आई थी। शायद घड़ी न्यू सोची, अफार आ रहा है, यो तळा नै कर आऊं। कोई बात ना माँ, छोड़ इन बातां नै। अर मन्नै थारे तै एक बात करनी थी, ध्यान कोन्या रही काल। ये बता दे बेटा, ये ठाली बैठी सूं। कल मैं प्लाट में जाऊं थी ना, जद मिली थी वा सालू, अर मन्नै तो उसके आगे न्यू जिक्रा करया ना, अक काका नै टाइम पर दो टूक दे दिया करो। इतनी भूंडी ढाल लड़न लाग गई मेरी गेला। क्यां नै मुंह लागै थी उसका, चिंडाल सै वा तो है नै। तो उसका तो शर्म सै कोनी आएगा यहाँ की। तो मैं कौन सा उसका मुंह लाग कर राजी हूँ, पर मैं या बात कहूँ थारे तै, अक ना उस धोरै फोन कर दो, विक्की धोरै। आके अपने बाप नै तो संभाल लेगा ना, या तो चंडाल किसे दिन उनका घेटी में गूठा दे पाओगी। अर मन्नै तो माई से फोन ले रही सै, या तू मिला के दे दे। तो मेरे धोरै उसका नंबर तो कोनी। ये बावली बूच। थारे बेटे तै मांगू उसका नंबर। मांग ले। और तू मन्नै फोन मिला के दे दे, ले इब्बे पत्ता काट दूंगी उसका तो मैं। वाह, उसने बात कर देगा, अपने बाप नै बचा लेगा ना, एक बाप का टूक सै उसनै भी खो देगा। अर मन्नै तो या बात कही थी, जब तेरे पे इतना बोझ हो रहा तो ले म्हारे भेज दे, हम दे देंगे दो टाइम के टूक। फिर के बोली? पर ना क्या ना बोली, राख लियो फिर, धर्मशाला खोल लियो। को तू इतनी भूंडी ढाल सर पे चढ़ जा, जब ये हमने ना बकसती, तो उन्हें काका नै तो कड़े तै बकसेगी। कोनी बकसे बेटी। चल ठीक सै, ले मैं फोन लेकर आऊं। तावली लेके आ, काम करण का सै ना, उस पर ध्यान दिया कर लाडो। देख, मेरा बहू कितनी अच्छी सै, अर देख कितनी बढ़िया सोच सै, अर एक वा सै, सरकली सी बेरा ना कड़े तै आएगी। उस आदमी का जमा जोड़ा बना रख्या सै। सारा काम निमट गया। एक ये दो चार लत्ते और रह रहे सैं। बाबू। विक्की? हाँ बेटा, के बात? करण लाग रहे हो? तू आज बगत आ गया? मैं न्यू पूछूं, के करण लाग रहे हो? सूट किसका है? बेटा कुछ ना, के बात होगी, वो बहू की थोड़ी तबीयत सी ठीक कोन्या थी, मैंने देखा है, मेरी चादर भी मैली थी, मैंने न्यू सोची कि कोई बात ना है, यो जम्फर तै सै, पाणी में तै काढ दूंगा। और बहू की बढ़िया तबीयत ठीक ना थी बेटा। देवर। बाबू। क्यों झूठ? एक मिनट चाची, मैं पूछ लूं एक बार, रुक जाओ। और किमें? कुछ ना बेटा, के बात होगी? काम करूंगा तो हाथ पां चाले जाएंगे, गोड्डे चाले जाएंगे ना, तो और घुमाओ, और घुमाओ बात नै, और घुमाओ। बेटा, किसी बात करण लाग रहा है, मैं बालकां तै बात घुमाया। कितने दिन हो गए मेरे तै बात लकोते? कौन सी बात, के लको लिया बेटा? बाबू, तमने मेरी कसम है, जो भी बताओ ना सच सच बताइयो। बाकी चाची ने मेरे तै उस तरह सारी बात बता दी है। अर इसे मारी कहण लाग रहा हूँ बाबू, इब झूठ ना बोलियो बस। बेटा, कोन्या बोलता झूठ। के बतांदा तन्नै, किस मुंह तै बतांदा? मेरी हिम्मत ना होती। या तेरी ताई ने जो कुछ तेरे ती बताई सै ना, सारी साची बताई सै। यो आज का काम कोन्या बेटा। मन्नै तो तेरा कै दिन हो गए। जूठे कासण भांडे, लत्ते, जूते पालिश करना, पोछा बुहारी करना। बेटा, मैं तो तेरा कै महीना तै करता होण लाग रहा सूं, पर मन्नै बताई न्यू कोन्या। तो बाबू, एक बार तो मेरा मुंह फूक देते। मैं पागल हूँ के? मैं डेली उसने न्यू कह के जाया करता, बाबू का ध्यान राखिए तम। मेरे तै न्यू कहते, ना बेटा, मेरा तो बहुत बढ़िया ध्यान रख रही है। ना बेटा, मेरे तो टाइम पर रोटी देवे है, दवाई देवे है, चूं की आवाज भी कोनी आवे, बहुत सेवा करे बहू। कित गई वा सेवा? देख, देख, मैं तेरे इसे छोह तै डरूं हूँ, इसे छोह तै डरते ने मन्नै तेरे ते नहीं बताई। अब तो बहू ने किमे कहेगा, उसकी गेला लड़ेगा, हाथ ठा देगा। बेटा, मन्नै देख, किमे सोच के नहीं बताई, मेरे पर गलती हुई, मन्नै माफ कर दे। लेकिन बेटा, गलती कोनी है बाबू, थारे पर गलता हो रहा है। अरे यो गलता ने ठीक किस तरह होया करे, वो मैं बताऊंगा। सुना है के? डर जा। ए, सुना है के? कोनी आवे बेटा बाहर लिकड़ के। वा तो किसे दिन थारे घेटी में गूठा दे देगी। बाहर ना आ जाएगी कि भीतर आऊं? बेटी, क्या तो बता दी तमने भाभी, तू तो स्याणी। देवर, कितने एक दिन तै इसा होएगा? तने सूं नी खाई थी मेरी। हाँ, खाई थी सूं। तो सूं सागै आई हुई। पूरा। क्या बात है, इस टाइम ऑफिस में क्यों करा? विक्की! मार लेण दे ना। विक्की! ये गुल खिलाओ थी, हैं? ये गुल खिलाओ थी के? कही थी मतलब है कि बाबू का ध्यान रखना है। कही थी या कोनी कही थी? कही थी, कोनी कही थी? हैं? अरे तैं? के करा करती पीछे तै? ये कपड़े मंजवाओ बाबू पे। ये बर्तन धुआओ, कपड़े धुआओ, हैं? लत्ते धुआया करती, तेरे बाबू को मारया करती। हैं? ए बेशरम, शर्म आई तने किमे? अरे डूब के मर जा किते। अरे खुद का लाग्या तो लाग्या, होया दर्द का एहसास है। और वो बूढ़े आदमी का तने जीणा हराम कर रखा था, वो ना दिख्या कदे। दर्द का एहसास कोनी, इनको नहीं बता। अरे बस है। ये चाहवा तू, मर जाएगी या। जब तेरा बाप अगर इसकी जगह होता, तो उसका गैल भी वही करती के? तेरी माँ होती, उसका गैल भी वही करती के? जी तो न्यू कर, विक्की, जान तो मार दूं मैं। के कर रहा है? बहू के ऊपर हाथ, अरे जनानी के ऊपर हाथ ठा दिया जिसने। सिर पे बिठाऊं ना फिर। बहू ने तेरे ऊपर हाथ ठाया जी, शर्म ना आई इसने देवर है। अरे तो डट जा, इब तो डट जा, तने सारी बात बता दी भाभी, इसने इसका मार भी दिया, इब तो बात नाड़े खत्म कर दे, इब तो कुछ खत्म क्यों कर दे बाबू? आज थारा नंबर सै, कल थारे बाद मेरा नंबर लगेगा, चाची के भी जागी फिर या। गलती होगी तेरे पे, हैं? अरे तेरे जब कोन सोची, हैं? तेरे पे गलती होगी, एक बार भी कोन सोची तने? बुढ़ा के के छुटवा दे रे, छोड़ दे बस। बता दे मन्ने। के कहा करता तने यो? टाइम पे दो रोटी दिया करती सै ना, या और भी अरे विक्की बस, मर जाएगी। इतना ही जी सै इसमें। विक्की डट जा बेटा, अरे मारे नहीं करते, मैं इस बात तै डरता तो बताऊं कोना था। और वह कहानी होगी ना, हाथ मत ठावे, हाथ मत ठावे बेटा। बाबू, बस, बहुत हो गया इब। ज्यादा अच्छी करना है। ठीक है, फिर कहिए। फिर बोलिए एक बार, क्या हो गया? गलती होगी? ये जो दो पैर ले रही है ना, इन पैरां तै इस तरह चली जा जिस तरह हम तने जानते कोनी। मैं न्यू चली जा आड़े तै, नहीं मरेगी मेरे हाथां तै। आ ना जाइए उल्टी बोड़ के, बता दी तेरे तै। कोई जरूरत कोनी मन्ने इसी लुगाई की। के करण लाग रहा है बेटा विक्की? मुश्किल लोगां के घर बसे सै, बसे बसाए ना तू उजाड़न लाग रहा सै। बाबू। कित जागी वा, कित रहेगी? वा चाहे कित्ते जाओ, अपना आप आँख हो जाएगी जब बेरा पाट जाएगा उसने। आराम का मिल रहा था ना खाण ने, बेरा पाटा था, टाइम पर सब मौज हो रही थी उरे। भीतर ने चालो, मैं अपना आप कर लूंगा, कोन टूटे मेरे पे।